सीताराम गौटनिन। सीताराम। का चिरई पोसेस गौटनिन? एहा गोड़ेला चिरई हरे जी। गोड़ेला चिरई हरे? हाव। अरे तेला बाम्हन चिरई कथे नी। हाँ। गौरैया, तिही चिरई हरे, एहा ए दे। देखा। ए दे, ए दे, ए दे। हाँ। ए दे जी। ठीक, ठीक। हाव। त का हे कि ठंडा दिन में हमन ह पंखा चालू नहीं करत रहे हन। अउ गर्मी ए दे लग गे, त पंखा चालू करे। त अचानक का कथे, ओकर माँ ह काली इही में कटा के खतम हो गे जी। एकरे मम्मी ह। हाव। ठीक। त एला कइसे करबे त एला? एला कइसे करूँ? खवाहूँ एला। काला खवाबे जी? ए दे जी, दलिया बनाहूँ एकर बर। हाँ। दलिया बनाहूँ, त मिक्सी में पीसे हावों। अउ ए दे ओला सिरिन में करके नी, ए दे, इही में करके खवाहूँ एला। त पीला ल खाल्हे में रख, नीचे में रख, वो दिखबे नहीं करत हे गौटनिन। एती ओती भागथे जी, ह गिर गुरा जाही के डर लागथे। ओ दे। नानेच नान हावे गौटनिन। नानेच नान नान हावे, ए दे। अब एक ठन अंडा हावे, ते फूटे नहीं हे अभी। हाँ। ए दे। ठीक। त? बढ़िया पशु प्रेमी हस गौटनिन। आजकल पंखा के सेती ज्यादातर गोड़ेला चिरई मन नंदावत हे। हाँ, ओ का हे कि घर में बनाहूँ एकर बर गोदा। घरेच में। घर में हावे। त उही ले का कथे, भात वात दे नहीं रहे रथों मैं, भात लेके जथों स्कूल। त वो का कथे, कटा गे अचानक जी, वो पंखा में चलत रहिस, पंखा के स्पीड एकदम ज्यादा रहिस ना, तेकर सेती अंदाजा नहीं लगा सकिस। हाँ। अब का हे, दिनों दिन गोड़ेला चिरई ह नंदात हे गौटनिन। नंदात हे, हाँ। पहली सबो झन के अंगना दुआरी में गोड़ेला चिरई रहय, बिल्कुल गांव देहात में। हाँ, हाँ। है ना? हाँ। हर घर गोड़ेला चिरई रहय, अब तो बड़ नंदा गे। अउ एक वजह मेन हरे पंखा ह। पंखा, हाँ। सीलिंग पंखा ह। अब्बड़ कटा जाथे, मर मर ओमे बहुत गोड़ेला चिरई मन सब मरत जात हे। काबर गोड़ेला चिरई मन अइसे हरे कि घरे दुआर में बनाथे गोदा ला। हाँ, है नहीं? अउ परछी में बनाहूँ एकर गोदा ला मैं हा, त परछी में हमन पंखा भी नहीं लगा हन, भाई चल भाई, अइसे करके मन आथे जाथे, अइसे करके। त ये हा बेडरूम में घुस गे का? बेडरूम में घुस गे, हाँ। अउ माँ हा? हाँ। चल बढ़िया हे गौटनिन, एकर मन के सेवा जतन कर भाई। हाँ। है ना? ते दलिया नी खिचड़ी खवाबे मन ला रोज। हाँ, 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 हाँ। है ना? सिरिंज में? हाँ। ले दीदी, लाने होही तेन। चलो बढ़िया हे भाई। अउ एकर संरक्षण के लिए हमला कुछ उपाय करना चाहिए भाई। हाँ। तेकरे सेती हमन ह परछी में सीलिंग पंखा नहीं लगा हन। लगा हन, हाँ। ना गौटनिन? 5 साल हो गे ओकर हावे कर गोदा हते हा। हाँ, हाँ। हाँ। अउ तुंहर घर कम से कम के ठन होही गोड़ेला चिरई गौटनिन? कम से कम 25-30 ठन तो होही। 25-30 ठन हावे जी। हाँ। चलो बढ़िया।